ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य विधिक सेवा प्राधिकरण कोति ले सबो जिला अउ व्यवहार न्यायालय म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। 1 करोड़ रुपया के इनामी माओवादी सुजाता ह हैदराबाद म करिस आत्मसमर्पण। अउ राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग के अध्यक्ष अंतर सिंह आर्य के काली ले 3 दिनी बिलासपुर दौरा, आने-आने कार्यक्रम म होही शामिल। अब समाचार विस्तार ले। राज्य विधिक सेवा प्राधिकरण कोति ले प्रदेश के सब्बो जिला अउ व्यवहार न्यायालय म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। लोक अदालत म मोटर गाड़ी दुर्घटना दावा ले जुड़े प्रकरण, चेक बाउंस, जल कर, संपत्ति कर, राजस्व प्रकरण, ट्रैफिक चालान, बैंक अउ बिजली के प्री लिटिगेशन प्रकरण समेत आने-आने मामला के समाधान आपसी राजीनामा ले करे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि प्रदेश के 3 करोड़ जनता के आरोग्य के संग विकसित छत्तीसगढ़ के सपना ल साकार करबो। राज्य सरकार ह पाछू 20 महीना म स्वास्थ्य अधोसंरचना ल मजबूत करत हुए दुरिहा जगह म घलो स्वास्थ्य सेवा ल पहुंचाए के काम करे हे। श्री साय ह आज रईपुर म राखे गए 3 दिनी डेंटल कॉन्फ्रेंस के शुरुआती कार्यक्रम म गोठियात हुए ए बात किहिन। मुख्यमंत्री ह किहिन हे कि राज्य सरकार ह स्वास्थ्य ल पहिली प्राथमिकता दे हे। प्रदेश म पांच ठन नवा मेडिकल कॉलेज के मंजूरी दे गे हे। संगे संग फिजियोथेरेपी, नर्सिंग अउ मदर चाइल्ड अस्पताल जइसन संस्था के स्थापना घलो करे जावत हे। केंद्रीय खेल मंत्री मनसुख मांडविया के अध्यक्षता म काली नई दिल्ली म राखे गए खेल और युवा विकास से संबंधित चुनौतियां और अवसर विषय ऊपर बइठका राखे गिस। ए बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव वर्चुअल रूप म शामिल होइन। बइठका म युवा मन ल आने-आने खेल ले जोड़े अउ देश म खेल संस्कृति ल विकसित करे बर खेलो इंडिया के अंदर नवा युवा कल्याण योजना शुरू करे ऊपर गोठबात होइस। संगे संग राज्य मन म खेल विश्वविद्यालय के स्थापना, भारतीय खेल प्राधिकरण यानी साई के क्षेत्रीय केंद्र के संख्या म बढ़ोतरी, खेल अधोसंरचना के रखरखाव अउ मरम्मत बर विशेष बजट के प्रावधान करे के संगे संग एकीकृत डिजिटल स्पोर्ट्स प्लेटफॉर्म के विकास जइसन जरूरी काम म घलो विचार साझा करे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि हाल हे म केंद्र सरकार कोति ले जीएसटी के स्लैब ला 5 अउ 18 प्रतिशत कर दे गे हे। एखर ले व्यापार अउ किसानी के क्षेत्र ल फायदा मिलही अउ व्यापार ह घलो सरल होही। ओमन किहिन कि ए ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के दूरदृष्टि ल देखाथे, जेन ह भारत ल आर्थिक रूप ले अउ जादा मजबूत बनाही। मुख्यमंत्री ह किहिन कि किसानी के उपकरण मन अब जीएसटी म 5 प्रतिशत के स्लैब म हवय, जेखर ले प्रदेश के किसान मन ल सीधा फायदा मिलही। संगे संग जरूरत के सामान के दाम कम होए ले प्रदेशवासी मन ल राहत मिलही। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह आज नवा रायपुर म विभागीय अधिकारी मन के बइठका लीन। ए मउका म श्री साव ह अधिकारी मन ल समय सीमा म योजना मन के क्रियान्वयन के निर्देश दिन। ओमन गोधाम योजना बर जल्दी कार्य योजना तियार करे बर किहिन। संगे संग नगरीय निकाय मन म बनत अटल परिसर अउ नालंदा परिसर के निर्माण म घलो तेजी लाए के निर्देश दिन। ओमन बताइन कि केंद्र सरकार के योजना विमेन फॉर ट्री म नगरीय निकाय मन म 1,66,000 पौधा लगाए जाही। प्रदेश के सब्बो ग्राम पंचायत म अवइया 17 सितंबर ले स्वच्छता पखवाड़ा मनाए जाही। ए पखवाड़ा 2 अक्टूबर तक चलही। छत्तीसगढ़ स्वच्छ भारत मिशन ग्रामीण के संचालक डॉक्टर अश्वनी देवांगन ह बताइन कि 14 सितंबर तक अइसन सबो ग्राम पंचायत ल चिन्हित करे जाही, जिहां साफ सफाई के जरूरत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह बेंगलुरु म राखे गए राष्ट्रकुल संसदीय संघ यानी सीपीए के 11वां सम्मेलन म शामिल होइन। ए मौका म डॉक्टर सिंह ह संवाद और चर्चा, जन विश्वास का आधार, जन आकांक्षाओं की पूर्ति का माध्यम है विषय ऊपर अपन विचार रखिन। ओमन किहीन कि संसद अउ विधानसभा कोनो भी लोकतांत्रिक प्रणाली के रीढ़ होथे। एमन बस कानून बनाए के मशीन नइ हे, फेर अइसना मंच हे, जिहां जनता के विश्वास अउ आकांक्षा ल आकार दे जाथे। विधानसभा अध्यक्ष ह किहीन कि विधायी संस्था मन म संवाद अउ चर्चा बस औपचारिक प्रक्रिया नइ हे, फेर लोकतंत्र के आत्मा हवय। लोकतंत्र तभे फलथे-फूलथे, जब विधायी संस्था मन म खुला मन ले गोठबात अउ तर्क के संग चर्चा होथे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल आज नवा रायपुर के श्री सत्य साई अस्पताल म राखे गए 31वां Student Nursing Association of India के बाइनिकल कॉन्फ्रेंस म शामिल होइन। ए मौका म श्री जायसवाल ह किहीन कि नर्सिंग बस एक काम नइ हे, फेर दुलार अउ समर्पण के परिचायक हे। ओमन नर्स मन ल स्वास्थ्य व्यवस्था के रीढ़ बतात हुए किहीन कि नर्स मन अपन जान के परवाह किए बिना लोगन के सेवा करथे। ए मौका म स्वास्थ्य मंत्री ह श्री सत्य साई अस्पताल म दिल के निशुल्क ऑपरेशन के बाद चार झन लइका ल ओमन के घर बर रवाना करिन। माओवादी मन के दक्षिण सब जोनल ब्यूरो के अगुवा सुजाता ह आज तेलंगाना के राजधानी हैदराबाद म राज्य के डीजीपी अउ पुलिस अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण कर दे हे। सुजाता ऊपर 1 करोड़ रुपया के इनाम घोषित रिहिस। ओहा पश्चिम बंगाल म मारे गए नक्सली कमांडर किशन जी के गोसाइन हे। एती बीजापुर जिला म काली मारे गए दू माओवादी मन के पहिचान कर ले गे हे। एमन ऊपर 68 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ए दुनों हिड़मा पोडियाम अउ मुन्ना मड़कम नक्सली संगठन पीपीसीएम के सदस्य रिहिन अउ इंद्रावती क्षेत्र म सक्रिय रिहिन। राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग के अध्यक्ष अंतर सिंह आर्य काली 14 सितंबर ले तीन दिनी प्रवास म बिलासपुर आही। अपन प्रवास के पहिली दिन श्री आर्य ह बिलासपुर म अनुसूचित जनजाति वर्ग के प्रतिनिधि, सामाजिक संगठन के प्रतिनिधि, सांसद अउ विधायक मन संग भेंट करही। उहें, श्री आर्य 15 सितंबर के सिकल सेल एनीमिया स्वास्थ्य जांच शिविर अउ युवा संवाद कार्यक्रम म शामिल होही। ओमन एसईसीआर रेलवे जोन बिलासपुर के अनुसूचित जनजाति वर्ग के अधिकारी अउ कर्मचारी मन संग बैठका करही। 16 सितंबर के ओमन नियमित हवाई जहाज ले दिल्ली लहुट जही। दंतेवाड़ा जिला के सबो ग्राम पंचायत म अवइया 17 सितंबर ले आदि कर्मयोगी अभियान चलाए जाही। ए अभियान 2 अक्टूबर तक चलही। ए बारे म कलेक्टर कुणाल दुदावत ह बड़का अधिकारी मन संग बैठका करिन। बैठका म कलेक्टर ह बताइन कि अभियान म जनजाति गांव ल आत्मनिर्भर, समतामूलक अउ विकास योजना मन ल पूरा करे बर सशक्त बनाए जाही। संगे संग दवई पानी, पढ़ई लिखई, सड़क, अवई जवई, घर कुरिया, पानी, बिजली जइसन सेवा के उपलब्धता ल पक्का करे ऊपर जोर दे जाही। बैठका म जिला स्तरीय नोडल अधिकारी मन के ड्यूटी लगा के ओमन ल काम सौंपे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म नीट यूजी के तहत एमबीबीएस अउ बीडीएस म भर्ती बर दूसरइया चरण के काउंसलिंग आज ले शुरू हो गे हे। एमा पात्र अभ्यर्थी मन बर नवा पंजीयन के आखिरी तारीख 17 सितंबर होही। जांजगीर चांपा जिला म पइसा डबल करे के झांसा देके ठगी करइया चिटफंड कंपनी के दू झन शेयर होल्डर ला सिटी कोतवाली पुलिस ह गिरफ्तार करे हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य विधिक सेवा प्राधिकरण कोति ले सबो जिला अउ व्यवहार न्यायालय म आज राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। 1 करोड़ रुपया के इनामी माओवादी सुजाता ह हैदराबाद म करिस आत्मसमर्पण। अउ राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग के अध्यक्ष अंतर सिंह आर्य के काली ले तीन दिनी बिलासपुर दौरा, आने-आने कार्यक्रम म होही शामिल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।